उन्हनि मुस्लिम मुल्कनि ते अफ़सोस करे सघिजे। इसराइल जेको तक़रीबन नंढड़ो आहे ऐं उनजो चौतरफ़ वॾे पैमाने ते इस्लामी आबादी इस्लामी मुल्कनि जी जेको आहे सरहदूं आहिनि ऐं उहे ताक़तवर आहिनि, पर इसराइल ॾाढो हू गोॾा खोड़ी वेठा आहिनि। ऐं इहा ई भाउ हिकु न हिकु ॾींहुं जेको आहे न बक़ाया जेके इस्लामी मुल्क आहिनि उन्हनि में बि पकड़े ॾींदो, छो त यहूदी हिकु फ़सादी क़ौम आहे ऐं हिनखे क़ुर बि क्लियर करे छॾियो त हीअ धरती जे अंदरि ॿ भेरा वॾे पैमाने ते वॾी सरकशी कंदा ऐं इंसाननि जो क़त्लेआम कंदा। ऐं उहो ईअं ई थिए पियो त फ़लस्तीन जे अंदरि उन जेको आहे न मुकमल तौर ते मुस्लमान ऐं मासूम ॿारनि खे बि बख़्श न करे पियो, मुस्लमान जे मासूम ॿारनि खे बि बख़्श कोन करे पियो। स्कूल जी इमारतूं हुजनि, अस्पताल जूं इमारतूं हुजनि, या राज जे लाइ उन्हनि जा जेके घर आहिनि उन्हनि जे मथां बि बम वसाए पियो।